आप सबके नमस्कार बा। और राजन सिंह मुकुट के छुछुनरी वाला बीमारी धरेले बा, जेकर इलाज बड़का बिहारी नाम के डॉक्टर से करही के पड़ी। एगो भोजपुरी में कहावत कहाला कि ऐठा से गोईठा सही। जी हाँ, आप लोग कुछ ज्यादा ही राजन सिंह मुकुट के सपोर्ट कर दिले बनी और ओकरे फायदा उठा के आप देखा तनी कुछ दिन से पवन सिंह के टारगेट करे के कोशिश करत रह। और कल एक गाना आई रहे पवन सिंह के बीच जयमाल पर, जोना के रिव्यू कैले बड़न और रिव्यू में का बोलले बड़न। आज ओकर इलाज हम ए वीडियो में करब, तो आपसे आग्रह करतनी कि वीडियो के आप पूरा देखब। पहले उनकर पहिलका क्लिप देखी और ओकरा बाद ये पहिलका बीमारी के दवाई हम उनका के बढ़िया से देतनी। यहाँ से पता चलता है कि फुल पी के इस गाने को लिखा गया है, मतलब लिरिक्स सुभान। अब इनका हिसाब से इनका ये गाना ना समझ में आयल, इनका ये गाना के स्वाद ना मिलल, तो ये गाना के लिरिक्स पी के लिखल गइल बा। कबो पी के तो गाना ना लिखाई, इ तो पक्का बा। ऐसे कि ये गाना पर पैसा लागल बा बनावे में। इ कोनो हमारा तारा लेखा रूम में बैठ के वीडियो रिकॉर्ड नहीं के भइल, लेकिन इ पक्का बा कि अब तू केहू के कुछ चाट ले ले बड़ा, यही से तारा अब हर चीज खराब लागत अब पवन सिंह के। बाकी कुछ दिन खातिर पवन सिंह के दुल्हन बन गई रहा, अब केहू के रखेल बन गई बड़ा, हमारा इहे लागता। बाकी अब आगे थोड़ा सा क्लिप देखल जाओ इनकर। देश में क्या समस्या नहीं है, लालू यादव बीमार चल रहा है। अब बता ही रहुए लोग कि पवन सिंह के गाना से लालू यादव के बीमारी के का रिलेशन बा। बौरा उरा गिल बड़ा का राजन, तारा बुझात नहीं है कि बात कहाँ के करत रहो आ गीत कहाँ के गावे लागत रहो। एकरा का लेना देना बहो लालू यादव के बीमारी से कि मोदी जी हारत रहन कि राहुल गांधी जीतत रहन। अरे यार, गाना के रिव्यू करे आइल बड़ो कि राजनीति करे आइल बड़ो? एकदम पक्का राजनीति करत रह। दोस्तों, हमको समझ में नहीं आ रहा पवन सिंह ऐसा गाना ला क्यों रहे हैं। अब तहारा खोतिर पवन सिंह अलग से गाना बना के देश कि लो हो राजन, है देखो तो बढ़िया बा कि ना। तोरा भोजपुरी बोले आवेला, बात करत रह भोजपुरी के, अब बोलत रह हिंदी में। अभी उम्र भइल 20 साल, अब भोजपुरी के सब टेस्टे समझ जीवो। पवन सिंह हमेशा नया काम करेलन, जब नया काम आदमी करेला तो ओकर टेस्ट भी नया होला। तू का चाहत रह कि पुरानका धुन पर ओइसन के सब गाना आवत रहे, जोन पहले गाना आ चुकल बा उहे कुल धुन पर गाना बनत रहे। गाना बहुत ही जबरदस्त बा। आप लोग से बता दी कि जब हरी हरी ओढ़नी आई रहे तो यही में से कुछ लोग कहे कि का फालतू गाना आ गिल बा, लेकिन वो गाना 1 महीना तक ग्लोबल में नंबर 1 पर ट्रेंड किलस। और आज भोजपुरी के सबसे बड़ा गाना हरी हरी ओढ़नी बा। एक लाइन एक फ्रेम इस गाना का इतना बुरा है जैसे लग रहा है गलती से इसके वीडियो पे क्लिक हो गया। अचानक पवन सिंह के दुल्हन के यानी राजन के इतना ज्यादा नफरत कैसे हो गई पवन सिंह से कि अभी महेश पांडे के वीडियो से पवन सिंह के गाना के कंपेयर करत रहन, जोन गाना एक दिन में 4 मिलियन लगभग व्यूज गईल बा। जोना गाना पर एक दिन में 2 लाख लाइक आइल बा। जोना गाना पर 32 के कमेंट आइल बा। कहीं पवन सिंह इनका के खोपचा में तो ना बोला ले रहन, बाकी अभी थोड़ा और आगे देख लिया। पुष्पा जी का फिल्म कहानी बन रहा है, केजीएफ जी का फिल्म कहानी बन रहा है, इसी एक्टिंग का तो जरूरत था। मिल गया अपने भोजपुरी फिल्म इंडस्ट्री को चमकता सितारा, जो भोजपुरी फिल्म इंडस्ट्री को ऑस्कर दिलाएगा भारत रत्न। यही एक्टिंग की तो जरूरत थी। हमू कबो कबो बहुत सोची ना कि हॉइसन यूट्यूबर के भोजपुरी में 1 मिलियन सब्सक्राइबर कैसे हो गिले। कभी उनको धोवेला तो कभी उनको धोवेला। बाकी तोरा खुद पता बा कि आज भोजपुरी आगे जाता तो इहे पवन सिंह से और इहे खेसारी भैया से और कुछ 1-2 कलाकार और बड़न उनके वजह से। बाकी पुष्पा जैसन फिल्म तू तो बनैबा ना, और ना ही केजीएफ जैसन फिल्म तहार पापा जी बनई है। जब भी बनाई है तो इहे स्टार बनाई है। ये गाना बहुत कचरा है, मतलब बहुत कचरा। इस गाने को अगर 10 में से नंबर देना होगा ना तो -100 नंबर देंगे। अब इनकर सुनी कि गाना काल्हे आइल, इ काल्हे रिव्यू वीडियो बनैलन और एक के दिन के अंदर ये गाना के फ्लॉप कर दिलन। अरे भाई, थोड़ा सबर कर लेता 1-2 दिन के कि गाना के रिस्पॉन्स कैसन मिलता। ये गाना के बहुत अच्छा खासा रिस्पॉन्स मिल रहा बा, लेकिन तारा तो बेचैनी रहे। लोग जान गिल बा तारा बारे में कि अब तू केहू के रखेल बन गिल बड़ो, तो ठीक बा, लोग भी समझ गिल बा तारा बारे में। बाकी ये गाना के फ्लॉप करे से पहले जाके ये गाना के थोड़ा बहुत कमेंट पढ़ लेता कि कमेंट भी कितना पॉजिटिव बा, जाके थोड़ा सा लाइक देख लेता।
व्यूज के तो खैर बातें नहीं है। व्यूज तो एक दिन में 4 मिलियन चल गई बा। जोन एक गाना के एक दिन में 4 मिलियन प्लस व्यूज मिल जाए वो गाना सुपर हिट कहाला। अब तहरा हिसाब से तहार पैमाना का बा फ्लॉप और सुपर हिट के देखे के, अब तो तू ही जानत रह। बाकी आप लोग के कैसा लागल वीडियो हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा। लेकिन आपसे रिक्वेस्ट करत नहीं कि केहू के भी गाली गलौज मत करत जा। बाकी भोजपुरी के बात करे वाला भोजपुरी के बेटा के चैनल के साथे आप नहीं जुड़ल तो चैनल के सब्सक्राइब करके आप लोग हमारा साथे जुड़ जाए जा और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा कि वीडियो राजन तक पहुंच जाए कि बाबू हो बड़का बिहरिया आ गइल बा बड़ी सोच समझ के।